ला भौजी सब्जियां, आज ऐसा सब्जी ले लियो ना भौजी कि तू ऐसा नैहरा में कहियो ना खैला होत। आई भैंस मोरा कैसन सब्जी लैला जी, देखावा तो कि हम नैहर में ना खैले या। देखावा भौजी, देखा ने बड़ी भारी हो ना, सस्ते ले लियो। जाना कै रुपया में ले लियो? 20 रुपया। आई भैंस मोरा कोहड़वा ले कैलो काहे कि बढ़िया सब्जी ले ले या। हम अपन नैहरा में खाते खाते तो हम बचपन से सियान हो गलिया। एक और सब्जी ले लिए है, देखा देखा कैली फ्लावर ले लिए है। बोलवे ज्यादा इंग्लिश, कैली फ्लावर और पहली फ्लावर का। भौजी ए भौजी लावन खैला मुंह कान धो ले लिए, बाड़ी कस के भूख लागल हा। बोरे बोरे उठली डोरा लग गेला, मांगे लगा ही खैला, एको काम धाम ना कैली। ना भौजी काम तो ना कैली, लेकिन धाम घूर के आ गेलियो ना। तो ना बोध गया में डलाई लामाल है जे चले के जाता ना है, इतना भीड़ है। अच्छा यही करे में तोरा भूख लग गेला। ई गाड़ी तो दे दो, बाकी सांझवा के देबो भुंज पापड़। पूछी भौजी खैला भुंज पापड़ बोला, भुंज पापड़ कुछ हो भौजी? ये भैंस मारा भुंज पापड़ कोची है, तोरा पत्ते चलता। चुपचाप खानवा खो, बाजारिया जो बढ़िया बढ़िया सब्जी लेके आओ, यही में तोरा भलाई आओ। पहले तू खाए दे न भौजी, सामा होते तन बाजार के टाइम में देखल जीता। ला यही रुका सुखा हवा खा और जा। तोरा बाके कौन रोटी दिल के, ऐसा रोटी तो कुत्ता के भी ना दिल जा। ए भौजी एने आवा। अब तोरा कोची वाला भैंस मारा? देखा तो ये कौन खाना देला है भौजी, सूखल रोटी और अचार देला है, ऐसने खाइया। एहू मिल गेलो ना हो भाग समाज, सजवा के एहू ना मिलता। हमार तो करम फुटल हलो कि बाप भाई ऐसन घर में शादी कर देलका। अच्छा खाए तो दा भौजी, खाए बाकी कुत्तों के ना बोलल जाए, जितना तू हमरा पर झाँव झाँव बोले था, हम तो आदमी ही है। अच्छा जा झोलवा लावा तबला हम खाइयो तो जीवो बजारिया। अरे बाप रे बाप, इतना तीता मिर्चा कानों में सोच लगा धुआं फेंके तो लगा, आज ही मार देते का मैया। अरे बाप रे बाप। खा लेला तो लाज होलवा, जा बाजारिया सर सेवरा सब्जियां लेके आवा, न तो ओनी रात भर बाजार करते रहिया। हमरा झोला ना दा, झोला गाड़िया में है। अच्छा ठीक हो, हम जीवो झाट छू और वो पाट छू। केकरा से गाड़ी मांगले चलिए, हमरा तो कुछ समझे में ना आवे था। केरो से मांगे जीवे ना देते तो मांगलो बेकार हो जीता। और अच्छा चल अपन टोटो गाड़िया है ओकरे से चल जीवे बाजार, सर सामान लावे ले है। कोई मिलते तो दो चार आदमी बैठा भी लेवे, कुछ पैसा भी हो जीता। अरे एगो लगा गाड़ी आवे था, रुकलिया तो फायदे होता। कहवातवा सही है का कि सब्र के फल मीठा होवा है। अब लगा के बैठ के आराम से जीवे। पैदल जीतियल तो केते दूर जीतिया है, पैरो दर्द देवे लगता है। अब दो पैसा लग जा बाकी अच्छा से जीवे और समयो बचता। ए हो रुक रुक, कहाँ जाती हारो ले चल तो। तोहरा कहाँ जाइला हो? हम बाजार जाय थिया। तब तो जातरे से मिल के ना हो, हमहू तो बाजारिये जाय थिया। बैठे थी तो ठीक हो, लेकिन 20 रुपया भाड़ा निकाल ली। हाँ भाड़वा देवो ना, लेकिन तू टेम्पू कहे चलावे लगनी हो? सुनालियल की पढ़े गिनियल दिल्ली तो यहाँ लगा टेम्पू चलावे थी। हाँ हो गेलिया ना पढ़े दिल्ली, लेकिन का करियो घड़ी टेम्पू चलावे पड़े था, ऐसन दिने आगलो है। कैसे तोरा ऐसन दिन आगलो हो कि आज तोरा टेम्पू चलावे पड़े था? का कहियो हो, हमार जिंदगी के बर्बादी के कहानी बड़ी लंबा हाव। का तोर बर्बादी के लंबा कहानियां हो, हमरो ना सुना सकनी है। का कहियो हो गेलियो ने पढ़े दिल्ली, जो वहाँ एगो लड़की से प्यार हो गलो तो वही बतिया जान गलो बाबूजी। जान गलो बाबूजी तब का होलो हो? तब का हो तो लीलवा लग गेलो। बाबूजी कहती कि पढ़े थी ने बेटा तो पास हो जिया, जहाँ फेल होनी तो ले दो टोटो गाड़ी जिंदगी भर चलावित रहिया। और सुनी तो हमार कहानी अलग, यही बातिया जान गल लड़किया के बाबूजी तो ओकरो बाबूजी कल के ने कि बेटी पढ़े थी तो पास हो जिया, न तो जहाँ फेल होनी तो तोर शादी टोटो गाड़ी चलावे ला कर देबो। ऐसन बात है का? तब का होला? तब का होता है हम है लिए इंजीनियरिंग वाला स्टूडेंट लगाए लिए इंजीनियरिंग वाला दिमाग और कुछ ही होता है। फिर हमनी दोनों मिल के आपस में प्लानिंग बनैली कि हमनी दोनों परीक्षा में कुछ लिखबन का तो दोनों हो जीवे फेल, तो हमनी दोनों के मंगल बार मिल जीता, हमनी दोनों के शादी हो जीता। तब इंजीनियरिंग वाला दिमाग काम कर का हो? का दिमाग काम करते हो? हम तो अपना आप के इंजीनियर समझे थलियो, लेकिन लड़कियां महा इंजीनियर निकल गया। वो कैसे? Oh no! का कहियो हो हमनी प्लानिंग बनैलिया कि परीक्षा में कुछ ना लिखे के, लेकिन लड़कियां बन गलो चला को कलम तोड़ दम जवाब दे के सब लिख दिलको, तो रिजल्ट आवा तो ओकर आवा 99% तो हमारा आवा 9%। ओ ऐसन बात हो, तब लड़की लड़की वाला लक्षण देखा दिलको, तब आगे का होला? तब देखे था यही हम यहाँ चलावे टोटो और नौकरी वाला से शादी कर ले के। आजकल जमाना में सब पर विश्वास कर ले, लेकिन लड़की जात पर विश्वास ना करे का हो बापा। ताई अब समझ गए ने कि हमार जिंदगी कौन स्थिति से गुजरे था। तब तो सही में जिंदगी के कहानी के बर्बादी बहुत लंबा हो। हाँ हाँ समझ गेलियो। आए हो तोर भाईवा कहाँ रहा हो? काहियो ना देखियो। भाईवा हियाँ नजर आते हो, कर लाग गल नौकरी जे रहा है हुमे वही घरे रहता था, हमरा इतना का दुख होता है। एका भौजाइया कह के सब्जी लावे ला वही से लेवे लिए है, भाईवा ना रहता खाइला हमरा का दे है हो, बड़ी खोचर दे है। ऐसन बात हो, तब तो तोरा दुखे दुख हो। हाँ भाई वाह का करिए दुखो बाटे के है, जा हियो बाजार शहर सब्जी लेके घरे और ना ले जो तो घरवा में ढूको नहीं देते, इतना राड़ है भौजाइया। ठीक हो जो जा हमू सब्जी खरीदे। No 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 no. ए तोरा कोची लेवेला वैसे कोची उठा उठा देखे रहनी का गला सड़ल है, तोरा का लेवेला बोल? ये सब सब्जियां कैसे कैसे दें भाई? पैसा से दही आओ कैसे दही है? वो तो तोर सकालियत देख के लगे तो कि पैसा से दे थी, लेकिन ये बताओ ना कि आलूआ कैसे दे? अरे ले ने नयका आलूआ 20 रुपया, यही तो एगो सब्जी की आदमी के जान बचैले हो। कोई सब्जी ले तू चाहे ना, लेकिन आलू जरूर लेता तू। हम आलू ना लेवो हो, आलू से बड़ी गैस बनावा हो। ये टमाटरवा कैसे दे देने 1 किलो, चोखा चटनी में काम देता है। एकदम का पूरा 50 रगनी रे, ठंडवा में ले टमाटर, जरा आलू लेती हैं गरम देखे तो हाल। अच्छा तू चुप रह, एक काम कर हमरा दोनों ने दे 1 किलो फूल गोभी तौल। अच्छा ले जे तू काम से ही ने देवाओ। आय हो धनी वो में चाहिए फ्री वाला ना देनी। फ्री में मिला है धनिया मिर्चा, यही तोरा भूल में। हाँ फूल गोभी के दे चूचा 50 रुपया। अरे बाप रे बाप, एगो फूल गोभी के 50 रुपया? ताने का थी नौकरी करवे तो सरकारी ना तो बेचवे तरकारी। अच्छा तोरो ऐसा मान में भरम हो ना बाबू, तो तू जरा बेच के देखी ले। चल दे पहले पैसो हमार। अच्छा लेने भाई वो पैसो का तोर हम ना देबो। अभी और सब्जियां लेवन के लिए अभी फूल गोभी ले लिए खाली। एहो 50 रुपए का मसाला दे दे तो सब मिला के, और सुन ने ऊपर से 4-5 दे दे फ्री वाला। 50 रुपए वाला जमाना चाल गए बाबू, 50 रुपए पौआ तो इतनी राशन न मिले था, और उतने में सब मसालवे खोजे था, और कहाँ ऊपर से 4-5 वो डाल दी। हाँ ई राशन के का से भाव बढ़ गए हो, हम जाना ही। टमाटर के भाव बढ़तो नहीं तो प्याज शांत रहता, और प्याज के भाव बढ़तो तो टमाटर शांत रहता, और बीचवा में लहसुनवा पगलैले है। तोरा का लगा हो बाबू, अब रसुनवा के न भाव बढ़ल है, एकर कीमत कमो न करतो, गोलकिया के भाव उफान मारतो, एकर कीमत ना कम तो तू नीमक के भाव हमरा से आके पूछ ली है। ता तू बातिया तो सही काहे हो, तन मुकेश अंबानी मसाला बेच के इतना बड़ा आदमी बन गेला। अब बोल कोची तोरा दिया। ता कोची काहियो हो, रसुनवा छोड़ा के 50 रुपया में जे हुआ उन्हें सस्ता जे सब दे दे। अच्छा ले हो गला पैसा लाओ। ला भौजी सब्जिया, आज ऐसा सब्जी ले लियो ना भौजी कि तू ऐसा नैहरा में कहियो ना खैला होत। आई भैंस मोरा कैसन सब्जी ले ला जी, देखावा तो कि हम नैहर में ना खैले या। देखावा भौजी, देखा ने बड़ी भारी हो ना, सस्ते ले लियो, जाना कै रुपया में ले लियो, 20 रुपया। आई भैंस मोरा कोहड़वा ले कहलो काहे कि बढ़िया सब्जी ले ले या, हम अपन नैहरा में खाते खाते तो हम बचपन से सियान हो गलिया। ऐसा बात है भौजी, एगो और सब्जी ले लिए है, देखा देखा कैली फ्लावर ले लिए है। बोलवे ज्यादा इंग्लिश, कैली फ्लावर और पहली फ्लावर करे था ये फूल कोबिया के कहा है कि कैली और फैली करे था, इतारे तोरा भैंस मारा का तू का करवा भौजी। अच्छा ला ने जरा अच्छा से बनाइए कि सार स्वाद लगे, और मिर्चाई जरा काम दे यहाँ ना तो बड़ी तीत लागलो आज अखनी। आई भैंस मारा मिर्चाई है ये तो तीत ना लगते तो मीठ लगता है। अच्छा जा जरा बढ़िया से बनाई है। अच्छा तू कहला टेंशन ले था जी, हम ऐसा सब्जी बनाएवा ना कि पूरा खानदानवा के तोहर ना ऐसा सब्जी बनाइल थू। ए दिना ए हम पैसा काहे देमी, इतना दिन से बाकी हो जे। अरे ऐसी पैसा मांगल जा, तोरा मांगे के लुराव त कैसे पैसा मांगल जा? तू बैठ हम बताओ कैसे पैसा मांगल जा ऐसे। No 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 no. अरे तू पैसा कहना दे मेरे। हां समझ गई ने। हां दो जल्दी। ए हम पैसा काहे देमी? अच्छा रुक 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 रुक, ले अपन पैसा। तेरी भला करे हमरा तो बुरबाग बना देल का। तोरा समझ में लाओ कैसे पैसा मांगल जा है। हां हां त जो झर के। भौजी ए भौजी खानवा बांध लो, बाड़ी देरी से आशा लगैले कि अच्छा खाना बनता, जब मुँह में पानी आवे हो। हाँ जी खानवा बन गेले, तू बैठा ना लगावा हियो। अच्छा जाओ जाओ जरा जल्दी करा, अभी खाएंगे खाना, अब खाएंगे खाना। ला भौजी तू खा ले ला भौजी। हाँ जी हम खा ले ली खाना। दाल में घी ना डाला भौजी, हमरा आदत है कि घी डाल के खाई है। भर घी हलो तो फूल गोभी फ्राई करके बना देलियो, बचल है ना तो दियो कहां से। आए भौजी उतना माने घी है तो खाली घी में छाना है ना, बाप दादे घी ना देखना। हाँ और देखी तो जेहू बने जी कच्चे पीछे बने ना, क्या कहानी की पूरा खानदानों में हमरा नियन बनाई था। हमर नैहर के बारे में ना बोल, हमार बापा के कोनो में है ही तो रानी, इतना घी तो हमार भाड़ी में डाला जाए, माल जाल खाती और नौवा धोबी खाती। चल हट ज्यादा बड़ाई ना कर, बड़ाई तो अपन घर के ही हट जो मन नजरे से, ना तो लीलवा लगा दू अभी। सब्जी तोर खानदान के को छुछे रुके, यहाँ के महारानी बना ले, तोर खाना बनावल ना खाइबो हो अपने। अच्छा जो जो बढ़िया फुटानी करे था ही, जे कमा के दे थी से कर तो बात सुन में ना करिया, तू कौन खेत के मुरली जो। हां हां ए बाजी कौन रे तू कैसन पुछु ढुकाई हो जे रात दिन हम अन्य ढुकाई ले दिन भर खोचर दे हो। कोचल रे कौन कोची बोला? और कौन बोलता वही लक्षण गारी पुतोहिया जेरा तू ढुकाई नहीं है। तोरा होलो कोची रे का कर का? वो बड़ा घर के होता का हमरा बोला जैसे तैसे हम ना सब ओकर एको बात, और जहाँ बोलो तब लीलवा लगा देबो। और ओकर लछनिया तो हमू जाना रे कि कैसे बोला और कैसे करा, आवे दे ने बड़का के गेहूं लगावे हेते ने। हाँ। तोरा समझा दे है। तो समझा ले ना ताबरी जहाँ बोलो ने हम घर द्वार सब छोड़ के चल जीबो। अच्छा ठीक है और हम समझा लेबे। ऐसे बोलते हमर ननका बेटवा के। रुक आज लीलवा लगावा या फोनवा लगावे दे हमरा। हेलो आई जी हमरा यही ले छोड़ के गेला जी। Oh no. देखा तो जी भैंस मारा आवा तू से डेली बोला तू डेली दूबा सुनावा तू और मारे ला दौड़ा तू। हम ना रहबो हम जाई थी अपन नैहर। भैंस मारा मारे दौड़ा है? हाँ। अच्छा रुक आवाई तो खनिक समझा दई है। कमानी ने दमानी और घरों में रह के खनी फुटानी करा थी। हम ना रहबो हम जाई थी। अच्छा तुरंत हूं मैं हम आवे थी यहाँ से तुरंत। ठीक जल्दी आवा। प्रणाम बाजी। खुश रह खुश रह। और बताओ। Oh no. और कोची बताइयो घरवा में तमाशा लगा के रखले है सर। कौन रे? कौन से तोहरा पते न है कि छोड़ा देखा तो भैंसमारा भौजैया से मुंह लगावा है। बड़ा घर के बेटी है ओकरा ऐसे बोलते थे शिकायत तोहरा ना हो। शिकायत है ना तोहरा मुँह बढ़ा के रखला है बढ़िया करा को तुरा से ओकरा न दबावे लगल करा हो। अरे का कही तोरो मेरा ने जब हम सुनल ना कराई रे राई घरवा में जे बहुत बोलल करो गरियावल करो ऐसी नन का बेटवा दिखार होला। हमर औरतिया बोले तो तू समझा सका है लेकिन छोड़ा के बोले के हक है। तू तो ओकरा माथा पे चढ़ा के रख देला है। तू संभाल ला ओकरा ना तो हम ओकरा समझा दो बढ़िया से। तू घरवा में रहा तो ओकरा नहीं समझा सका। आज हमरा फोन गेले से हम ड्यूटी पर से एलिए है आज जाई ओकरा हम समझा देहियो। आई बाप हम तो फेरा में फंस गेलिए न निंगाले बले न उगाले बले केरा दने हम बोलू। अरे बाप रे बाप कैसे हो भैया। 10 किलो तोरा से गेहूं ना उठे तो भैंस मोरा खोज घड़ी कैसे खरिया खाई। ना उठे तो कुछ ही करे भौजी इतना भारी है ये इतना। खाली शरीरिया देखावा ई कांदानिया ना होता तो निकाल अंदर घर से हम कर लेबा। देखी तो हमरो एगो भौजा है देखी तो खाइल ना थे सच हमर भाई बहन आले जे हमरो खाइला पूछाला। अब जाइए घर से निकाल जीवे। अभी गान में तो रावे ने करवा लेकिन जाइए भौजैया से एक बार माफी मांग के यहाँ से चल जीवा। ठीक है भौजी आज से तोरा गाली गलौज ना करबो ना बोलबो तू ही अच्छा से खाइया बनाइया रहिया हम जाहियो चला। ओए बप्पा कहेला हम बोल देलिए भैंस मारा के घरवा से भागल जाता थी। दोनों भाईवन में लड़ाई कर लेल थी। हम कैसे रहबे अकेले घरवा में बप्पा। Oh no. कोची होले ऐसे सोचत हई? कोची सोचबी जी हम इतना ना जाने थे लेकिन तोर हानि दोनों भाईवन इतना लड़ाई कर ले वहा। देखा ना जी भैंस मारा भागल जाता थी जी हमरा ना ठीक लागे थे जी जाके घुमाइले आवा ना जी से गाँव वाला कोची कहता थी हमरा ना बढ़िया लागे था। अच्छा तू रुक हम आवाई ओकरा बोला के। अरे बाऊ काहे रे काहे भागल जात है रे? ए कोची होला तोरा बताओ। हमें कुछ ना होला हम जाइत हूं घर छोड़ के। काहे घरो तोड़ना है रे एकदम पागल नहीं काहे करे रे पढ़ लिख करके तुम ऐसे कर रहे तू। हम ना जीवो घरे बाप जाइया बाड़ी बोला भौजैया बोला। हां काहे ना दे। अरे खाए लेना जैसे नहीं तो हम समझावाई न भौजैया के काहे लेन तू तो का गांव समझ का कहता हो तू की पढ़ लिख करके ऐसे करे अनपढ़ नहीं था। हम ना जीवो हम अब घर में हम जीवे नहीं करबो। चल ना चल हम बात ना मानू पड़ भाई के ने नाम कसम खा ले ली भैया। अरे कसम को ना ना सुन हम बात ना मानबी ने। हम ना जीवो भैया इतना मर बाप बोलता माँ बोलता था बर्दाश्त कर दिया लेकिन तोर में हारू बोला होता हमारा आत्मा फट जा। अच्छा चल आज के बाद ऊपर समझा देंगे हमारी को बोलते तो काहे को टेंशन लेती है तो चल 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 ऐसी काहे ऐसे कह रहे बाबू काहे हम पागल है का रे चल। हम समझा देबे ओकरा। हां बाबू समझ गेली ना, अब कोई ना कुछ तोरा बोलता बड़ी बोला। अच्छा ना बोलता थी ए आज से एकरा कुछ ना बोलल करी, जे करल करो से करे दिल करल कर। खाए ला पिना दे भाइयो ना तू ना न रहे तब बड़ी बोलल करो। अच्छा खाए ला एकरा दे दिल कर जखनी मांगल करो ने। अरे खाए में बने में देरी होए ना देरी मेरे बाबू, लेकिन आज से टाइम पर तोरा मिलल करता। सुन ले आज से एकरा पर कुछ ना बोलिए, केकर घर में लड़ाई ना हुआ है। जहाँ बर्तन रहे और ढंढन अवे करे बाबू। कहवातो के हाल सुनिए ना कि घर फूटे तो गवार लुटे और गाँव फूटे तो जवार लुटे, ओकर कहावत ना करिया। इसलिए घर में सब मिलजुल के रहल कर के हासे के मौका ना मिले। कहवातो तो ठीक के कहा जी, हम भैंस मारा के बोला ही जी, गोसा पिता में बोल देते हूँ बुरा मान जाती। अरे का कहिए जारिये से दुलारुआ है ना माथा पे चढ़ल रहले। अब उतना नहीं बाबू, तू कम से कम घरवा के बतिया मानल करल कर। ठीक है भैया, भौजाइया के समझा दें कि आपसे ना बोले, बोला है नहीं भैया तो लगा कि आत्मा फट जाए हमारे। अच्छा आपसे ना बोलल करिए, देखी तो कितना रोए थे फट फट के। अब ना बाबू तोरा कोई कुछ दुख ना दे तो ठीक है? ठीक है।